Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. पश्चिम बंगालात बीजेपीची प्रतिष्ठेची वेचणूक झाली आणि TMC सत्तेर. बीजेपीच्या कार्यकर्त्यांक टार्गेट करून मारबडय, बलात्कार, हिंसा, अत्याचार सुरू. बंगालात लोकशाहीची हत्या म्हणून बीजेपी गोंय धरून देशभर धरण्यार. केंद्रात आता 4 वांगड्यांची टीम चौकशी करूंक पश्चिम बंगालात धाडल्या. त्याखेरीज राज्यपालाकडेन थंयच्या कायदो वेवस्थेचो रिपोर्ट मागला. केंद्रीय मंत्र्यांनी थंय भोवडे सुरू केल्यो. केंद्रीय मंत्र्यांपासून TMCच्या टोळक्यांनी सोडले ना. हो केंद्रीय मंत्री मुरलीधरनाचो कॅनवॉय. पुलिसांची जीप आसा, मात हल्लेखोरां फुडें पुलिसांचेय चलना. वेचणुके उपरांत कितें ते दाखयता म्हूण खंय TMC वाल्यांच्यो धमक्यो येताल्यो. लाखों लोगों को घर छोड़ना पड़ा क्योंकि घरों पर हमले किए गए हैं, आगजनी की है। ममता प्रचार में भी कहती थी कि 3 दिन के बाद, चुनाव के बाद सिक्योरिटी फोर्सेस वापस जाएंगे, फिर मेरे ही हाथों आप हो, हमारे ही हाथ में। इतनी खुल्लम खुल्ला जिसे बोलते हैं धमकी दी थी, उसी का वो प्रयोग कर रही है. बंगालच्या हिंसाचाराचेर मानवाधिकारवाल्यांची तोंडां बंद म्हूण बीजेपीचो अध्यक्ष JP नड्डाचे एक्टिविस्टांक ट्वीट. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.